अढ़ैया बोलले से हमार कितना लाख होला बोला तो? बोरो से कमती हुई, असमिया से कमती हुई, सब जात से हमार पढ़े आदमी कमती हो पाए। और बोलिल हमने कितना 1 करोड़ आदिवासी यही तो का करा थी हमने? माटिए यदि दखल है होले हमार बोले खाली कागज पे है इतना बीघा, एखन प्रैक्टिकल में कितना बीघा है? सब बांधा तुजी एक सोना हुई रही। तो बोले की करा थी हमने? बिजनेस करे होलो कितना है आदिवासी, कितना जन है, उकरो में नहीं हमने। बागान के मालिक है कितना जन हमें, उकरो में हमारा आदिवासी का नाम रखे। गाड़ी यदि चलाती बोले हमें कितना जन चलाती, उकरो में हमारा आदिवासी बगरा रखे। मुर्गी व्यापार करती होलो कितना जन है खाली आदिवासी कर में, उकरो में नहीं की हमने। तो की में है हमने? का है हमार गलती? कहाँ हमने के चेक करे लगी? देखा तो आज आदिवासी गाना बोले विराट भाल पाइल, नाचे विराट भाल पाइल, कितना धन नाच कुन पैसा कमाते रे बोला? हमार जगह में दूसरा नाचाते यार पैसा कमाते। उतना यदि हमें डांसर है की उतना गाना के फाल पाइल, काला India idol India में काले हमें जाके नहीं पारे, काले सिलेक्शन नहीं है। उतना गाना करे पर हमने काले कोटा हमने कर हिंदी सिनेमा में गायक बने के नहीं पारे बोल तो? काले बने के नहीं पारे है। आप करे फोकड़ 10 गाना गायक कर ले हुई तो की हुआ थे हमारे जैत? सोचा तो थोड़ा की हुआ थे हमारे जैत? आज सोचा थे 10 साल एरकम चले जैत बाची नहीं की बोला तो? लिख देवा तो, गारंटी देवा, जैत बाची की? खत्म हुई जाए हमार। देखते रहा, कौन कैलकुलेशन में बतावा जब हमार जैत बाची? बतावा तो। और 20 जन एमएलए एमपी बनने कोनो नहीं, सीधा बात। এই एखान जैसन एमएलए एमपी है जे मुख बांध के कुरा है, हमार जैत के कोनो होने वाला नहीं है। कहाँ जाते? आज माटी के मेला चलाते बीटीसी में और यहाँ चलाते का बसंतरा 1 खत्म, बसंतरा 2। का जन पाला रे कागज माटी के? बतावा तो। जोनटा आइन बनाल है 1886 चैप्टर 10 हेटाया है, कान नुतुम देहन आदिवासी मन प्रोटेक्टेड क्लास हिसाब जोनटा माटी के अधिकार है हेटाया है, कोनो नुतुम दे है नहीं कोनो ना। आदिवासी एकट हो गेला 15 सितंबर 2022, एकट कर पीछे का है? इंप्लीमेंट नहीं किया की हुई जाए क्या? जहां तहां मरबेन हमार जाए। सरकार से की पहले हमने हमार नाम में आवेल पैसा कहाँ जाए? पहला ट्रैक्टर जो है काय झन ट्रैक्टर पाइल, खेती करना में पैसा आवेल कितना झन पाइल पाही तो थानी होबे हमने इकोनॉमिकली के पानी। डॉक्टर 1000 झन में एक झन पाई चांस कर में अपग्रेड हो जाए। उकील कैसा ना जे हमार केस में लड़वाए आहे ना हमार उकील? यह तीसपुर कोर्ट में जाबो तुम देखबा तो कैटा उकील है आदिवासी के? जेने तेने पावे एक झन दुई झन और बात बाकी नखेल। और सुनितपुर में सबसे बगरा हमारे जाता है, उस समय हमार उकील होए लगी ना नहीं बोला? का होला खोले का करती हमनी बोले? दुख लागेल ना नहीं? इतना तो बाजार है, बागान में बाजार होला, चौका में बाजार होला, कितना हमार बिजनेसमैन पाई नहीं काले बाने नहीं पेरी आन के ताबुल একটা দোকান দেখ নাই পারি, लेकिन একটা বিজনেস পাইন হেন ঘর ঘর में হাড়ি দোকান দেখ পারে না। এটা ভাল बिजनेस লাগে तो की कराते हमने? सोचे लगी ना नहीं? हमार छोकरा छोकरी पढ़ाता है, नौकरी पाबा ठेपो पाबा। যদি প্রেসার গ্রুপ নাই रही, पॉलिटिकल ग्राउंड नहीं रही, पायर কোন সার্টিফিকেট ঘরে পুইত চাটাই যে কোনো নাই পাইবে, 1000 ঝান में एक ঝান तो का होई जाए तो नती हुई। चिंता कर कर बात हुई जाएगी। एखानकर एमएलए एमपी बनाए देबाई, मुख के बांध कर देबाई, कोन बोले के नहीं पारी का होई? Politically zero, economically zero, socially zero, educationally zero, যেটা সব বিয়া দিকে যাবে। सोचा थोड़ा प्यारे भाई बहन, सोचा रुदिन ना एकला सोचले नहीं हुई, सब कुछ सोचे लगी हम। কেকো দুঃখ লাগলে বলবো মই, কারণ 10 বছর के पीछे हमारा विपद है। सब जात मन ऑटोनोमस काउंसिल ली लेलाय, हमार का है? जीरो। 6 शेड्यूल कर पावर लागू कर देबाय, हमार का हुई? जीरो। या যদি সব 6 शेड्यूल लागू हो जाए, माटी नाम जारी करे नहीं पारबा, সেখান का होई? 6 schedule power, tribal belt and block, আপনালোকে মাটি মেয়াদি করব নোৱাৰে, তা হই সেখান। আর এটাও হেটাই চালাতে দেখ দেখ আমার মাটি লুটাতে। আজকে কব বিয়া লাগিলে লাগো। हमनी तो खाली पीली ठीक होला, हमार नेक्स्ट जनरेशन कर अवस्था का हुई? स्कूल देवा थे 200-300 टा, कल हमार स्टूडेंट एको झन नहीं रह पाए, सब बेलेग जात में रह पाए। का लाई? इकोनॉमिकली हमारा एकदम अवस्था खराब, हाजिरा नहीं करले, भात ना खे, स्कूल पढ़ी तो चिंता लगे আছে कि नहीं? चिंता कर बात है कि नहीं? और खाना आए जाए धर्म लड़ाई, हिंदू ख्रिस्तान हेन तेन, सोरा काहे ना नहीं पता ना के धर्म कर ले लड़ाई। क्यों दिखाए सोरा, क्यों दिखाए नरक? সেখানে আমার আদিবাসী में ধর্ম লড়াই নাই আনবা। কোনবা হিন্দু হয় হয়, কিন্তু আদিবাসী আমি হিন্দু কিন্তু নহয়, আমি সারনা হয়, সারনা। আমার বিশ্বাসত আমি খ্রিস্টান হ'ব পাৰে, আমার বিশ্বাসত আমি বুদ্ধিষ্ট হ'ব পাৰে, সেই বুলি আমাৰ মাজত কাজিয়া লগাব নালাগে। কোনো আদিবাসী যদি আমাৰ মাজে কাজিয়া ঝগড়া লাগে, ঠিক সে দেবার থার আমি ঢুকাবো। হয় না নাই বলা? হয় কি নাই? আমার মাঝে ধারামকের কাজিয়া নটালক, সিদ্ধা বাত। কোনোবা ভাল পায় পাই থাক ভাই, ধৰ্ম কৰি থাক না, গছৰ গুৰিত কৰা না, ক'ত পৰ্বতত কৰা কৰি থাক, কিন্তু আমাৰ মাজত সেইটো নানবি। आज सेहलाई ई चीज मन के एनालाइज करते करते पॉइंट गिला जे हमार जेतले एकदम पूरा डेंजर में दिख पाते। हमार प्रैक्टिकल एक्सपीरियंस आज 25 साल संगठन कर में दिखली, हमार जात के जेने तेने खाली आदिवासी नाम टाके अनेक पाई, जेने तेने ओहोटाके आज भी जबरदस्ती टी ट्राइब में ढकाई रखे खोजे। टी ट्राइब्स में ढकाई रखे माने हमार फंडामेंटल राइट के खत्म। টি ট্রাইবস মানে আমার কালচারই নাই, টি ট্রাইবস মানে আমার ভাষা নাই, টি ট্রাইবস মানে আমার অরিজিন নাই। অরিজিন নাই মানে তো ইহাকের নাই লাগে, সিধা বাত। মানে ভাগ তোতে ভূমিপুত্র নয়, মাটির পাট্টা না পাবো, ওটা কাই খোঁজেন সেখান কাহ। अरे भाई, भारत स्वाधीन नहीं होकर आगे से ही आया है, उकर पीछे हुआ बेलेग आदमी 2003 से आवल आदमी माटी कर पट्टा पाई और हम नहीं हुआ आए माटी के भांगले और हम माटी कर पट्टा नहीं पाबो। কোনটা যুক্তি লাগে রে? দুঃখ নাই লাগে, রাগ নাই লাগে? কিন্তু খং আছে সরকার, শুনি লওক। মানুহ হয়তো জীয়াব নহলে মৰিব, দুইটাৰ ভিতৰত এটাই হ'ব, হয়তো জীয়াব নহয়তো মৰিব। কিন্তু আমি মৰিলে মৰিম, কিন্তু আমাৰ জাতিৰ কাৰণে লাগি মৰিম, এইটোৱে আমাৰ চ্যালেঞ্জ। কিয়নো আপোনালোকে ইমান অপেনলি অন্যায় কৰি আছে, আমাৰ সহ্য হোৱা নাই ভাই। We also know something. আৰু what you are going to do, that is looking so much clear, total clear দেখা যায়। हमार माटी के बारे बेसी, हमार माटी नहीं रहे कल तक ठेका যাব। हम बागान के तो गारंटी ना खेरे बाबा, ई बेगान काल कोन ठिन बिक्री करे और बागान का होई पता ना के। सेकंड हमारा दिमान भूखे मरबाय देखते रहा। कालाई बोले खाए कर दाना ना खे, कालाई बोले पॉकेट में पैसा ना खे, कालाई बोले राहे जगह ना खे, कालाई बोले क्वार्टर से निकलाए दलाए। की हो बन हमारा आदमी सुखाई मरबाय जाता, ওটা দেখে চাই না কা ও দুনিয়া কো জাতি কা। हमने তু করলে এখানে হালা করবো না পেছে হালা করবো বলা তো? কেখান হালা করবো? এখান হালা করবো না পেছে? এখানে হালা করবো, যে কারাকে এখানে করবো। शिकार से प्यारे भाई बहन मन, चला जगह वही खाते अवेयरनेस। बस्ती के अवस्था खराब है, बागान के अवस्था खराब है, लेकिन दूसरा मन के सब ठीक ठाक हो जाते हैं। सिक्स शेड्यूल के पावर पाता है उमान, ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक के पावर पाता है उमान, ऑटोनोमस काउंसिल में उमान के एडमिनिस्ट्रेशन पावर के एक एक जगह में राइट लेवा था और हमार इक्वल टू जीरो। যিটো চকুত দেখা পাই আছো সেইটো কম কাকবা বেয়া লাগলেও ভাল লাগিলে। আমি কি অন্যায় করলো অসমৰ কাৰণে, ভাৰতৰ কাৰণে কি অন্যায় করলো আমাৰ মানুহ কেনেকা কৰিব? ৱাই আমি বাগানটো বনাই দিলো, তাৰ এইটো আমাৰ ভুল হ'ল নেকি? আমি যে ধুনীয়াকে অসমত থাকো, কাৰো লগত কাজিয়া নকৰো, এইটো আমাৰ দুৰ্বল নেকি? ৰেকৰ্ড নাই যে আমি কাৰোবাৰ মাটি লুটপাট কৰা, কিন্তু ৰেকৰ্ড আছে আমাৰ মানুহৰ মাটি লুটপাট কৰা। চৰকাৰে একো কৰা নাই। সেলাই প্যারে ভাইয়ের বাহিন মান, মই যে বাত বলবো সরকারকে খাতির নাই করবো, কেকেও খাতির নাই করবো, যোনটা সাচ লাগে বলবে খারব, আর নাই বলে খাতির সে আইস तक हमनी के कुकुर बिलाई बना है। হয় না নহয় বলা তো? হয় না নহয়? সেখানে সব कोई आवाज उठे लगी। आर्टिकल 15 एंड आर्टिकल 14 के बात बोल हमनी के अधिकार पाइक लगी, बोले आर्टिकल के अपमान करत हमनी सेहलाई। आज इस समय में अनुत करे खोजा थी, आज हमनी के एक ही रास्ता है। हमनी के आगे धनुक जानी से लड़ाई करत रहे, एखन हमनी के सीख। शिक्षा से लड़ाई करे के लगी। पहले सीखा। मात्र किताब पढ़ले एउटा एक सीखा नहीं कहेला। एखनो भी बूढ़ा बूढ़ी मन सीखे के लगी। का के सीखे के लगी? माटी कैसन बचे के लगी, पैसा कमाए कैसन लगी, हमनी के एकता के बचे के लगी, का करे के लगी, ओके सीखे के लगी। ओहेटा लगे ज्ञान, ओहेटा लगे शिक्षा। शिक्षा মানে মাত্র স্কুল যাই ওটা নহয়। ওটা হেকে টিনেজার এন্ড চাইল্ডহুড कर लगे शिक्षा। स्कूल में जाए को सीखन सेटा किताब नॉलेज, लेकिन एखनो हमारा आई बाबा कर सीखे कर बहुत दरकार चीज माना है। एकता रखे के का करे के लगी, मांच में आए के लगी। कहाँ आविल, कहाँ जनावत? हमनी के एकता के देखे के लगी। हमनी के भल लागले हो, नहीं लागले, हिया एकन बैठे के लगी, वहेटा लगे एकता। हमार जात के खातिर में हमनी के खड़ा होए के लगे एक जगह, उठाए लगे एकता, होटा ज्ञान। आज माटी के आइन कानून का लगा तो को सीखे के हमार दरकार है के। उटा के स्कूल के स्टूडेंट के बोलने नहीं हुई ना, उकर ले आयो बावन सीखे के लगी, बुजुर्ग बनाए के लगी। राजनीतिक में का चलाते, का खड़ो जरा जनता चलाते, उके जाने के लिए हमनी के एक संगे बैठ के बात करे के लगी। उकर ले कोनो किताब लिखल नहीं के। आज कर पॉलिटिक्स में का हुई, उकर कोनो किताब नहीं के। सेकर लोग के बैठ कुन बातिया के लगे, होले गम पाবে এখানকার রাজনীতি কা করে, একে ডুবাই কে উঠাই সেলাই, এটাও লাগে এডুকেশন। আর ই एजुकेशन कहाँ नहीं पाबा? मीटिंग में पाबा। और मीटिंग में आबा तबे है जानबा। लेकिन हमार जाइत मन के मीटिंग बोलले ए का जाবে না, সব জানাম। ওতনা জানিস হলে কা নো কাইরিস, একটা দেখাও তো। কোনো মহাপান্ডিত গিলা বলেন না, মই তো সব জানাম। ওতনাই জানিস হলে কা কাইরিস, দেখাও না একটা। ভাই, जाइत के तो छोड़, তোর নিজর লাই का करिस, देखाओ तो। कोनो ना उकर माटी के में अधिकार नहीं पारे और का करे सेकर ले। दुख से काहे লাগে যে আওয়া একে সঙ্গে রাহবই, এটা কাহে বাতেই না লাগে। আজ ইয়া তো সোচা ভাল कंपटीशन লাগে লাগে हमनी के। যদি इकोनॉमिक ग्राउंड के देखबा, पैसा पाती के देखबा, महाजान होय के देखबा, बोले असमिया से बगरा स्पीड काम करे के लगे, बांगाली से बगरा बिजनेस करे के सीखे के लगी, बोरो से बगरा स्पीड काम करे के लगी हमनी के। तबे हमनी डेवलप होय पारबो। ई डेढे मेढे करे पहुंचाए पारबो ह्यूमन के नहीं पारबो। और 100 साल লাগলেও কোনো নেই। আজ বড় রকম যদি ডেভেলপ হয় লাগি, আসমিয়া রকম ডেভেলপ হয় লাগি, বাঙালি রকম ডেভেলপ হয় লাগি, হলে हमनी के काम बहुत स्पीड करे लगी। पढ़े भी एकदम सीरियस, काम काज भी एकदम सीरियस है लगी। कोनो बात कर रही माने डन डन, चलो चलो, काले में चलो, वहाँ बहानाबाजी नहीं चली। যেখান ইটা হই তবে জাত ডেভেলপ। না হলে হাজারটা মিটিং কর, হাজার জনার মুই চাটাই জামাই হলো কোনো নাই। এনে তো 8000, 8000 समथिंग मुई रहन कुकरा में की होला? और मरবেন और मारবা। हमनी के दुर्बल देखले और ठोकবেন हमनी के। एखन बंदूक से नहीं मारबाए हमनी के, पॉलिटिकली हमनी के मारबाए, पावरलेस करवाए हमनी के। माटी के पावर नोहा करवाए देबाए, नौकरी पाई के जगह नोहा करवाए देबाए, सरकार के से हाइट जो पाई नोहा करवाए देबाए। कैसा ना बढ़बे रे? तुई बढ़ के नहीं पारबे। पढ़ रहबे, सर्टिफिकेट रहे, नौकरियों नहीं पाबे, बुढ़ाई चटाई जाबे। का होई लास्ट में? तो टेंशन में दारू खाबे और मुंह चटाई जाबे। वही तो हुआ। हमार छोकरी मन का नौकरी कर रहा था? हाईएस्ट खाली नर्स। का नौकरी पात है आप, पात है बेले? जेने तेने पढ़े, नर्स में ढुक जाए। प्राइवेट हो, जेने हो, तेने तेने तो सेटल होके लगी ना, हुमाई ढुक जाता है। कहाँ हमारा हायर स्टडीज करे चांस पाती नहीं के। অবশ্যই ছোকরি মন করো ডেঞ্জার। যদি কোন একটা স্কোপ নাই लेबा, একটা छोकरा যদি ভাল নাই পাবে, मन कर लाइफ में अवस्था का होई? वो मन कितना टेंशन से जाते। और हमार छोकरा मन कर तो कोनो ना के माई बाप के थोड़ा माटी है, थोड़ा थोड़ी भाल पारे लिए इनको ढुकाई चटाई दी बहुरी जा, जैसन तैसन चालू। और नहीं चालक पार हले बापे के गरी होय ना। नहीं बोला আমার ছোকরা মানকে कहा, जब तक তোর নিজের पैर में खड़ा होके नहीं मार पारबे ना, मोर हिसाब से दे शादी करे खोजिस, का खोजिस तो तोर बात लगे। जब तक तोर कमाई कम से कम बछर में लाख टका होके लगे, उकर बचे एकटाই शादी करिस, 10टाই करिस, 20टाই करिस, तो तोर बात लगे। लेकिन हमारा आदमी मान जे जेने तेने फड़काई को निकलाल पीछे शादी, घुरनी बसलाई और शादी हो पाई नहीं। और घरे बोले कोनो उकर पता ही नहीं रह, माटी के सार चार सीमा नहीं जाने ना। बाप कर भाल से नामटा क्यों नहीं बोले पर हलो बाहुरिया ढुके ही माने और वो ससुर केरो नाम नहीं जानी। ठीक ही है, शादी करा तो बढ़िया बात है। हमार जन हो क्या बढ़िया था और बढ़िया है, वोट बगरा होई, ठीक ही है। लेकिन कायल पुरुष जे विधवा करबे ते हाड़ दर खाके मुर चटाबे, ओकर रानी बनाई this जी बहुत है ना। नहीं बोला तो सब रकम दिखा थी। हमनी के हाथ में कागज भी है तो। छोकरा मन जे मन पढ़ा मुरुख पढ़ा, इसन पढ़ा मत कहो ना, किताबो फाटले फाटो पढ़ते रहा साला, होय ना? छोकरी मन उसने पढ़ा। ए दुईटा একটা ছোকরা "I love you" বুঝ দেলা হলে মানে পিঘেল চাটা যান ছোকরিও, মানে শাড়ি কানে উড়েল হীরা হিসাব না। ছোকরা 10টা ভাল পাতায় ভাল বাত, তই কমসে কম সুন্দরী আছে গম পালে, হয় না নহয়? ঠিকই आहे। এই যে शादी होए लगी है छोकरा संग, ऐसा तो बात ना है ना। ई जीवन में, ई चेहरा में তোকে ভাল পাবাই নিশ্চয়। বুঢ়াও ভাল পায়, বুঢ়ীও ভাল পায়। ছোকরা মানুষকে 10টা ছোকরি ভাল পাবায়। ও বহেটাকে কা করে না, ওটাই মনকের মেন বিজনেস হইছিলেন বা মোবাইলে ব্যস্ত, 12-13 বাজাতলে নাই ঘুমাবায়। কামড়া ঢাটাই কোন কি করে না, কি করে রে, চাটিং না পাটিং ওটাই লাগায় এখান তো মোবাইল में। छोकरी मन टेंशन नहीं। हमारा का कहे ना, पैसा सिरा जाए, ढुकाई दे, ढुकाई दे रिचार्ज। चेहरा छोकरी कर भाल रही, जेने तेने एक बच्चा रुकर बच्चे हादिया चटाई जाए, जैसे ओके केओ पूछबो नहीं करता। इटाও डिफेक्ट है हमारे समाज में। एखन मोबाइल के जुग, उकर आगे का होत रहे, ट्यूशन कर नाम में का किबा किबी हैन किबा किबी, ओगला बंद करे के लगी। भाल पाए का हमें मना नहीं करा दी। भाल पा ना ठिकान भाल पा, पागला पागली हो जा के हुआते होई चटाव का बात है। लेकिन मेन काम है लगी पढ़े। তোহনি শেখার সময় কাহে খোঁজরা এখানকার ছোকরা ছোকরি, এখানকার স্টুডেন্ট মান কে তোহনি লাভার যদি বানায় কাহে হলে কিতাব के लाभार बनावा, फेले नहीं होगा। छोकरी যদি তোনে লাভার বানা থা, নিজর কিতাব के बनावा लाभार, फेले नहीं होगा, হয় না নয় बोला? तो किताब के लाभार बनावा, उठा के बोला किताब के "I love you"। फाजिर से शाम तक "I love you" बोला किताब के। देखो ना क्या कैसन फेल होबे रे। तो किताब के जेने तेने हफ्ता में एक बार देखबे, पास होबे? पास हो you बोला तो कितियो पास नहीं। के मान तो निजे सिचन में तो बहुत ब्रिलियंट हो, कोनो बात नहीं, एक दिन पढ़ले हो जे, रात भर पढ़ी माने के बारे पाई सब। हमारी तो डिफेक्ट है। गांव में सन हराम ज्यादा मन है, दारू खवाए और हल्ला करवाए है नहीं बोला? तो ये हराम ज्यादा के तो हराम ज्यादा ही कहा। गांव में तो हाड़ी खाई तो चुपचाप रह रहे भावा, खाली बार एकदम इंग्लिश से हिंदी गाती बतियाई हल्ला, जेने भाई गांव के राजा लागे, दो तीन थपड़ा दे भाई से गाधा मान, ওই না নাই? এখান সব গ্রামে নিয়ম নীতি কাড়ুয়া করা। কোন আদমি দারু খাই কোন হালা সালা করে, ধায়ের কোন ঠিক से পিটবা আর ঠান্ডা পানি ঢাইল কোন থানা में ঢুকাই রাখবা, ওই না নাই বলা? ওই না নাই? जब तक इटाके नहीं करबइन, हमार गांव के आदमी नहीं सुधर भाई। काले नहीं सुधर भाई জানালা, ই কাইল পুরসুকের জানাম ফড়কাল ছুয়াটা মুখে শিখা তুসান বলবেন। বলেন মুখে বুল रहे মানে সেখানে বলা सेहलाई आइन क्यों हमनी के लेक लगी, आइन के लिकुन, आइन क्यों सहायता लेक लगी, तबे हमार जात सुधुर भाई, ना नहीं होगा। हमार जात मन हमनी संगे लागे में ठीक है, बेले जात के देखले मुख बांध हो जाए मन के, सीधा बात।